एदे संगवारी हो, जो बिस्किट के टुकड़ा रहिस हे ना, जेला बारीक करे रहे हूँ पीस के, ओला भी सजा दिए हूँ। ये मोर केक के फाइनल लुक संगवारी हो। चलो संगवारी हो, मैं केक के रेसिपी शेयर करत हूँ आप मन के साथ। तो मैं आज ना पार्ले जी बिस्किट के केक बनात हूँ। तो मैं दो पैकेट पार्ले जी बिस्किट लिए हूँ संगवारी हो, एला पैकेट खोल के रख लिए हूँ। और ये मैं ना एक मिल्क पाउडर के पैकेट लिए हूँ, ये ऑप्शनल है, डालना चाहो तो डाल सकते हो, मैं थोड़ा सा टेस्ट बढ़ जाए करके ना डालत हूँ। और ये बेकिंग पाउडर है संगवारी हो, बेकिंग पाउडर जेकर से केक फूलथे। और एक वेनिला एसेंस और ये बेकिंग सोडा, जेला हमन खाए के सोडा के नाम से भी जानथन। और ये ओरियो बिस्किट है, एला मैं डेकोरेशन के नाम से लिए हूँ संगवारी हो। और ये टूटी फ्रूटी, ये भी अच्छा लगथे, एकर वजह से टेस्ट बढ़ जाथे केक के। सबसे पहले संगवारी हो, ये बिस्किट ला ना हमन तोड़ लेबो छोटे छोटे टुकड़ा में, ताकि घोले में ना आसानी मिले और लम्स मत रहे। छोटे छोटे टुकड़ा रह जाथे ना, ओकर से अच्छा पहले तोड़ लो। इस तरीका से छोटे छोटे टुकड़ा करे के बाद एला ना एमा पानी मिक्स करना है संगवारी हो। एकर ना कम से कम नॉर्मल बैटर, जैसे हमन बेसन वेसन बनाथन ना भजिया के लिए, वैसे घोल तैयार करना है। इस तरीका से छोटे छोटे टुकड़ा करे के बाद एला ना एमा पानी मिक्स करना है संगवारी हो। एकर ना कम से कम नॉर्मल बैटर, जैसे हमन बेसन वेसन बनाथन ना भजिया के लिए, वैसे घोल तैयार करना है। देखो संगवारी हो, इस तरीके से ना मिक्स कर लेना है, इतना रहना चाहिए एकर, है ना, एकर घोल इतना ही रहना चाहिए। एमा आप दूध भी मिक्स कर सकते हो, लेकिन मैं हमेशा पानी मिक्स करता हूँ, पानी में भी अच्छा बनथे, अच्छा टेस्ट आथे। अब एमा दूध पाउडर डालबो संगवारी हो। दूध पाउडर डाले के बाद में अच्छे से मिक्स कर देबो। दूध पाउडर डाले के बाद अच्छी तरीके से मिला लेबो संगवारी हो। देखो, इतनी रहना चाहिए संगवारी हो एकर मिश्रण। अब डालबो संगवारी हो एमा 1 चम्मच बेकिंग पाउडर। और आधी चम्मच से कम बेकिंग सोडा। एला भी मिक्स कर लेबो संगवारी हो। दोनों ला अच्छे से मिक्स करे के बाद संगवारी हो, 1 चम्मच ना तेल डालना है, खाने वाला तेल जो सब्जी में यूज करथन। ओकर बाद वेनिला एसेंस डालबो संगवारी हो, कुछ बूंद। वेनिला एसेंस की जगह कोई और भी एसेंस यूज करता संगवारी हो, कर सकते हो। एला अच्छे से मिक्स कर लेबो। अब एला 10 मिनट कम से कम संगवारी हो, 10 मिनट अच्छे से ऐसे मिक्स कर लेना है, हल्का हाथ से, ज्यादा हैवी हाथ से नहीं करना है। एखर बाद एमा शक्कर डाल लेबो संगवारी हो। शक्कर ला मैं ना पीस ले रहे हूँ मिक्सी में, पाउडर बना ले रहे हूँ। ये आधा कटोरी से कम है संगवारी हो, क्योंकि बिस्किट तो पहले से ही मीठा रहिथे ना, तो कम डालना है। और वैसे भी मैं केक ना, चॉकलेट केक मतलब ऊपर से ओकर कोटिंग करूँ ना, लेयर चढ़ाऊँ, एकर कारण ना वो भी मीठा रहिथे, एकर कारण ना मैं कम करत हूँ। मिक्स कर ले संगवारी हो। वैसे भी पाउडर है ना, तो ज्यादा मिक्स करे नहीं लगे। और सबसे लास्ट में डालबो संगवारी हो टूटी फ्रूटी। ये देखो, ये सारा डाल देथों मैं। एला भी मिक्स कर देबो, एला तब लगे भी नहीं। अब हमर केक के मिक्स करे के काम हो गए संगवारी हो, पूरा हो गए। हमर केक के मिश्रण तैयार हो गए संगवारी हो। मैं केक आज ना कढ़ाई में बनात हूँ, तो कढ़ाई ले पहले गरम कर लो मीडियम आंच पे। देखो, मीडियम आंच पे 5 मिनट बस गरम कर दे रहूँ ढक के। और ओकर बाद ना, ये जो मैं हार्ट शेप वाले सांचा में बनात हूँ आज, तो एक बार तेल लगा के रख लेथन संगवारी हो। एमा तेल लगे संगवारी हो अच्छे से। इधर में पेपर भी बिछाथे ना, पेपर भी डाल सकथो। और मैं तो तेल लगा के करथों तो भी अच्छे से निकल जाथे। और कढ़ाई भी गरम होत आ गे, चेक कर लेथन। और ना कई झन एमा रेत भी डालथे, नमक भी डालथे। मैं स्टैंड डाल देथों संगवारी हो। आपके पास रेत होही, अगर नमक होही तो वो भी कर सकते हो, या फिर ऐसे स्टैंड है ना, सबसे सिंपल है, ऐसे स्टैंड करके एमा रख सकते हो। चलो हम सांचा में केक के बैटर ला डाल देथन संगवारी हो। कढ़ाई गरम हो गे संगवारी हो, तो मैं सांचा ला रख दिए हूँ। आप एमा चाहो तो सजा सकत हो, बट मैं ना नहीं सजाऊँ, क्योंकि मैं चॉकलेट और बिस्किट से ऊपर में डेकोरेट करना है ना, इसलिए मैं कुछ नहीं डाले हूँ, आप डाल सकते हो। अब एला ढक देथन संगवारी हो, और ना आँच ला ना मीडियम ही रखबो अभी 15 मिनट तक, मीडियम ही रही 15 मिनट तक, फिर 15 मिनट के बाद फिर लो कर देबो। 15 मिनट हो गे संगवारी हो, देखो कितना मस्त फूलत हे केक ह। एकर आँच ला भी कम कर देथन। पार्ले जी के बिस्किट के केक बनाना संगवारी हो बहुत इजी है, बहुत कम सामग्री में बन जाथे और खाए में भी बहुत टेस्टी लगथे। और मैं तो ना ज़्यादातर पार्ले जी बिस्किट के ही बनाथों, जब मन लगथे ना फटाक से बना लो, टाइम भी कम लगथे। आपके 40 मिनट, 35-40 मिनट में पूरा केक बन जाथे संगवारी हो। जो बाकी केक ला इतना टाइम लगथे ना, ये बहुत जल्दी बन जाथे। 40 मिनट हो गे संगवारी हो, देखो केक कितना मस्त फूल गे हे। अब एक बार चेक कर लेथन एला, पके हे कि नहीं। मैं ना टूथपिक डाल के बीच में देखत हों संगवारी हो, अगर ये साबुत आही ना तो ये देखो पूरा क्लीन हे, तो ये बन चुके हे। अब एला बंद कर देथन, अब एला ठंडा करबो संगवारी हो। जब तक हमर केक ठंडा होथे संगवारी हो, ओकर पहली कर लेथन कोटिंग के तैयारी। केक में कोटिंग के लिए ना चॉकलेट के यूज़ करत हूँ, डार्क चॉकलेट के। एकर जगह आप ना डेयरी मिल्क या और कोई प्रकार के जो आप लोग पसंद है वो कर सकते हो। मैं तीन ठो लिए हूँ, मैं तीन पीस। आप जितना मोटा करना चाहो ना एकर कोटिंग ला, ओकर हिसाब से कम ज़्यादा कर सकते हो। तो कोटिंग के लिए मैं का करे हूँ संगवारी हो, एक बर्तन चाय बनाने वाला में पानी ले ली हूँ, थोड़ा सा, ज़्यादा नहीं, और ओकर ऊपर एक ठो कांच के बाउल रख दिए हूँ। ये कांच के बाउल की जगह कुछ और रख सकते हो आप, जो भी स्टील के होही बर्तन घर में यूज़ वाला। और पानी इतना रखना है संगवारी हो कि कांच के बाउल टच मत करे, मतलब थोड़ा सा, ताकि ओकर ना नीचे से ना भाप स्टीम आते रहे, बस उतना ही करना है। ए संगवारी हो, चॉकलेट ला डाल दिए हूँ। अब एकर ना धीरे धीरे करके पिघलही, पिघलही, एकर पिघलत तक ना करना है। आँच ला कम रखना है ताकि जले मत चॉकलेट। देखो धीरे धीरे पिघलही। देखो संगवारी हो, कितना मस्त चॉकलेट ह मेल्ट हो गे एकदम से। ये देखो, इतना ही चाहिए बस। बस एला बंद कर देबो, थोड़ा सा ठंडा होही, बस कोटिंग करबो केक के ऊपर संगवारी हो। जब तक हमर चॉकलेट गनाश ह ठंडा होथे संगवारी हो, फ्रिज में रख दियो, तब तक हमन करबो ओरियो बिस्किट ला निकाल लिए हन। एकर से मैं ना वो बनाहूँ फूल, रोज फ्लावर। तो एकर बीच के क्रीम ला निकाल दिए हूँ। अब एला दो टुकड़ा करके ना मिक्सी में पीस के पाउडर बना लूहूँ। ए दे संगवारी हो, बिस्किट ला पीस डाले हूँ। अब मैं पानी मिला के ना एला आटा जैसे गूंथ लेहूँ, है ना। पानी मिक्स करे के बाद संगवारी हो, ऐसे छोटे छोटे गोला बना ले हैं और गोला बनाने के बाद ना ऐसे छोटा छोटा से रोटी जैसे कर लेना है ओला, और एक के ऊपर एक ऐसे रख देना है। एक के ऊपर एक रखबो संगवारी हो, ओकर बाद ऐसी दो तीन ठो रखे में ऐसी मोड़ देना है। तो मोड़े के बाद ऐसी फ्लावर वाला देखो, फ्लावर के स्टाइल में आ जाही शेप। और एला फिर बीच से काट देना है संगवारी हो। बीच से काटे के बाद आप ला दो ठो रोज के स्टाइल में फ्लावर मिल जाही। ये देखो, जिससे आप केक ला डेकोरेट कर सकते हो। एक से एक अउ बनही संगवारी हो। हमर चॉकलेट के फ्लावर बन के तैयार हो गे संगवारी हो। देखो बिस्किट के, और ये चॉकलेट भी ठंडा हो गे। हमर चॉकलेट गनाश इतना ही चाहिए रहिसे हमन ला, और केक भी ठंडा हो चुके हे, स्पंजी बने हे। अब एमा कोटिंग चालू करबो संगवारी हो। कोटिंग के लिए मोला चाकू या फिर चम्मच से यूज़ करहूँ मैं ह। देखो संगवारी हो, पहले पहला लेयर लगात हूँ चाकू के सहायता से, धीरे धीरे करके पूरा केक में लगाहूँ। ये देखो, पहला लेयर लगाए से ना वो सारा एब्जॉर्ब कर लेथे, ओकर बाद फिर एक मोटा लेयर लगथे संगवारी हो। तो पूरा चॉकलेट लगा लेथों संगवारी हो। ए संगवारी हो, पहला कोटिंग हो गए चॉकलेट के केक ऊपर। अब एला फ्रिज में थोड़ा सा जमे बर रख दूहूँ और चॉकलेट ला भी रख दिए हूँ फ्रीजर में, थोड़ा सा जम जाही ना तो फिर से करहूँ दोबारा कोटिंग। देखो संगवारी हो, फ्रिज से निकाल दिए हूँ और ये हल्का सा जम चुके हे, ज़्यादा नहीं जमाना है, हल्का सा। और ये थोड़ा सा टाइट हो चुके हे हमर चॉकलेट के गनाश। अब डबल कोट कर देबो संगवारी हो। ये दे मैं डबल कोट करना स्टार्ट कर दूँ संगवारी हो, चाकू के सहायता से धीरे धीरे से हल्का हल्का हाथों से करना है, क्योंकि चॉकलेट लगे ना तो हल्का हल्का ये स्लिप होही, फिसलही, तो हल्का हल्का हाथों से देख सकते हो फिनिशिंग लात हुए एक जगह से स्टार्ट करना है संगवारी हो। तो मैं पूरा केक में कर लेत हूँ डबल कोट, फिर आप मन ला दिखात हूँ। ए संगवारी हो, मोर केक में डबल कोटिंग हो गए। अब एला मैं सजाहूँ जैम से और ओरियो बिस्किट से, मतलब टुकड़ा टुकड़ा करके थोड़ा सा बारीक कर लूँ। और ये जो मैं बना रही हूँ ना फ्लावर बिस्किट से, ओखर से धीरे धीरे साइड में ऐसे चिपकाना स्टार्ट करूँ संगवारी हो, तो किनारे किनारे में। ये देखो, ऐसे पूरे सजा सजा ना, पूरा केक किनारे किनारे में सजा लूँ। तो पूरा ऐसे सजात हों संगवारी हो, किनारे किनारे में। देखो संगवारी हो, जेम्स ला पूरा जमा लिए हों। अब फ्लावर ला लगाहूँ संगवारी हो। ये वाला एंगल में तीन ठो बस लगाहूँ। संगवारी हो, जो बिस्किट के टुकड़ा रहिसे ना, जो बारीक करे रहे हूँ पीस के, ओला भी सजा दिए हूँ। ये मोर केक के फाइनल लुक संगवारी हो। कैसे लगिस बताहा केक हा। आप चाहो तो संगवारी हो, खाली जो मैं डेकोरेट करे हूँ ना, वो डेकोरेट ना करके ना खाली बिस्किट के बना सकत हो। मैं हमेशा बना देता हूँ कुछ कुछ स्पेशल ओकेजन में ऐसे, मतलब चॉकलेट वाला लगा लेता हूँ, बाकी वैसे जब भी मन लगथे ना वैसे ही बना के खाता हूँ। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला वीडियो बताहा, और ना मोला लाइक करिहा, मोर वीडियो ला सब्सक्राइब करिहा, शेयर करिहा और कमेंट्स करके जरूर बताहा संगवारी हो।